जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। सुबह, हैं? विश कर ले। विश कर, तो का हो यार, हम तो बैठे बैठे विश कर, हाँ। अखन कैमरा हटा भी, हमरा पियन खान दे। पियन खान दे। पीन तो भाई, ले। संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। और आज है संगवारी हो मंगलवार, आज हमारा प्रोग्राम भी है शाम को। और मैं यहाँ दुर्ग ले आया हूँ अभी, मतलब दुर्ग गे रहे हूँ, अंडम रुके हूँ दोस्त के यहाँ। कल मोनू भाई, चंदू भाई, महेंद्र भाई, योगेश भाई मन सन कुछ काम रहिस हे, इंस्ट्रूमेंट पीछे पड़े छे, है ना। अब का बताबे, तुम जानते हो ना एकर काम का है। दवाई खात त पियत त। का खात? प्रोटीन पाउडर, प्रोटीन, प्रोटीन। तो मोटाई बने खाएगा, अच्छा होता है, इससे एकदम नहीं, मोटा सब एकदम भैंसी से, भैंसी से। अतना खाबे पीबे तिहां से कुछ असर नहीं बताए, मोटा जाबे। सर मस्त भैंसी से मोटा जाबे। अभी ले मोटे नहीं होते, मैं मोटली के थस्ते। मोटा जाबे तो कौन जनी खा गए। 8 बज के 20 मिनट हो गए संगवारी हो, देख घड़ी में। और का कहूँ, आज ब्लॉग में बने रहो, देखत रहो ब्लॉग ला। तो नहीं आएगा ब्लॉग अभी, नहीं आता, नहीं कर सकते ब्लॉग देख। हम तो शादी वाला डालें। कब? फेरा, फेरा। फेरा? कौन देखी ला? कैसे नहीं देखी? शादी के ते है ना, का कथे, हे, मैं नाचा तक के डाले है, सो के बात के नहीं डाले, बारात गिसे से हार पे ना होते ला। हाँ, कस के चकाचक मेकअप कर देते हैं। लवैया है। जाना था, हम तो ब्लॉग कर रहे हैं। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, का कहे तो दिखाबो आज आप मन ला। मोबाइल बंद कर। केटा साड़ी नहीं पहने अभी तक ले? काबर बताओ? हैं? 10 ठन तो पहने नहीं होबे। काबर बताओ? हैं? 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 हाँ, ले, मोला का ते है, मोला कपड़ा लेके, त महूँ काबर बताबो कहिके, काबर लेबो कि कहूँ, का ना ले, ले बोल। कपड़ा लेबे कहा, हमू काबर लेबो? काबर लेबो? काबर लेबो? काबर लेबो? काबर लेबो? हाँ, 10 ठन। काबर लेबो? हैं? हाँ, 10 ठन पहिन, पहिन तब लेबो। दुकान के पैसा निकाल के, तोर एटीएम के पैसा निकाल के। निकाल ना। निकाल के। गए रे साले, गए रे, गए रे, गए, गए, पूरा दौड़ाए दे रही मन। अरे देवारी, देवारी तो चालू हो गए। अब देखबे नहीं, आस पड़ोस के मन हा, सीढ़ी अउ ब्रश मांगे रही, का, का, के मन हा सीढ़ी अउ ब्रश मांगे बर जथो अउ मांगथो पड़ोसी ल, तेला कमेंट करके बताहू। ब्रश हे का या त सीढ़ी हे का, कि पूरा मंगई, मंगई आथे त ब्रश अउ सीढ़ी मन देखती फंस जाथे। तो हमर घर तो मैं हा स्टेटस डाल दे संगवारी, हमर घर सीढ़ी अउ ब्रश नहीं, मत मांगू कहिके। तुमन मांगे नहीं, तुम्हारे घर, तुम्हारे मांगे हमर घर ये सब खुद ना। अउ मांगे नहीं पड़ोसी मन। हाँ, आई मांगे। ब्रश दे, त सीढ़ी दे कहिके। नहीं, ब्रश बनाए हाँ। और सीढ़ी निशानी। बना देता है आज। बिहार लगा दे संगवारी सब वैसने सीढ़ी अउ ब्रश बर मांगे बर। तो अभी मैं पेंट वेंट बर जाहूँ संगवारी हो, का होटल ला थोड़ा सा पोतना ही, हाल तो नहीं पोतना, अभी देहे बर पोताए रहिसे शादी बर, कैसे? पूरी मस्त, मस्त घर दिखत नहीं, गुलाबी रंग पोतनी बाहर। वो खड़ गया अभी। पोतबे? तो आज, अभी बस अब उहाँ होटल बर पेंट होए बर जात हूँ, कल दूर नहीं लाए पाए हो, काबर कि, सामान बहुत सारा रहिस ना, त लाए में दिक्कत हो गया, तभी निकुम में सामान लेहूँ का पोत बोला। घूमे बर तो नहीं लागे, अपन में बनाथे। त घर में बनाऊँ। हमन में क्यों? देवारी बुता चालू हो गया संगवारी हो, काय दुख ला बताबे, बिचारी वहाँ दे, एला मत चढ़ के साले होशियार चंदा सन वहाँ चढ़ गए। अइसन हाथ पे चढ़े के भाई, ले उतार ना। संगवारी साफ सफाई चलत हे, दे, दे, दे। बिचारी भूरी लगे काम धाम में बढ़िया हो, देख काला काला धोवत मांजत हे। अच्छा से कर, पूरा चकाचक दिखना चाहिए, ठीक है? हाँ, ये देख। जा संगवारी बाल्टी धर के होटल ला पोते बर, ये दे होटल ला पोतना ही, एमन इहाँ साफ सफाई करही, मैं होटल ला पोतहूँ। मम्मी तक आ गे हो होटल ला जल्दी होती, वो हा कोठा डहान साफ सफाई करत हे, मैं हा होटल जाहूँ, होटल के साफ सफाई करहूँ अउ प्लस पोतहूँ। ये एक ठन चूना वाला लेना है नहीं बस। आओ। हमारे शाम के समय हो चुका, काय काय बूता करत हे मम्मी, मम्मी, ए, बहुत हो का सब्जी उब्जी काय कर? जोते ल कहात हन ते जोतइया मन तक बड़ भाव खात हे, छोटे छोटे लेहनी आथे मशीन जोते के। बड़ कन, बड़ कन हे बहुत सारा, त ज्यादा मतलब कोड़ नहीं सकन। वो हमारी भाजी का बड़े बड़े, बड़े बड़े हो गए हमारी भाजी हे। अतका, ये दे, अतका डोहरी, अतका म बोथन, अतका हन बोथन, ओती भी बोथन, थोड़ा थोड़ा करके सब हन बोथन, लेकिन का हे, अब ही कतक ला खनबे, अइसे हो गए ना, समय रहा नहीं, तो जोते बर बोलत हन ना, तब वो मन ध्यान ही नहीं दिया जोतइया मन ह। का का बोहू में? एहू जामे छरे या, एहू कते जाम हरे हो? उइसे कते हरे? हाँ, फर गे जाम मन दे, संगवारी जाम मन फरे होती, लाइट आत होगा, दिखत नहीं है, लेखा आत हो। ए संगवारी जाम मन फरे हे दे, ए दे मस्त फरे हे, देखो ए दे। वहाँ दे एक झन का कहात हे, जब तक पाकही तो मोला खाए नहीं मिले कहात हे। साफ सफाई कर। काला का कते काय कर, काला मतलब बिना मन जेला पाए तेला उखाना था। हैं? जेला पाए तेला बने तेला उखाना था। काला उखाना था। ये मन तो बने यार, पूरे, पूरे बने मन। हम खान सब ला। का बोले? नॉट। का? तो जाम पेड़ हे, हमर माई जाम हरे, बड़े एकदम बहुत, मतलब हम बचपन से वाले रहे नी, तो एक बार टूट गिस, का होइस पता है? एक बार ना सीट हवा वाला सीट हे जो दिखत नहीं होते, ते खपला गया है पूरा ऐसे हवा गिरे में। हैं? 5 जून के तूफान जब एक बार आए, हुदहुद नाम रिस का वो? हुदहुद रिस ना, तो वो जो सीट है ना, वो पीछे के सीट पूरा पलटे हो गया, ऊपर आ गया रहा पूरा, वो कांड़ वाड़ सहित, पूरा बांस वांस सहित पूरा खाली हो गया रहा। तो फिर से ओला निकाल के फिर लगा हन, तो उस समय टूट गिस है ना, पूरा टूट गिस, बड़े पेड़ से। तो फिर से होइस ना, तो बहुत बड़े हो गए, मस्त मीठा थे, माई वाला जाम हरे, बड़े बड़े होथे संगवारी हो। ये काय काय करत हे मन। कते करे मंदरस? चाबिस, चाबिस, मंदरस चाबे हे, मंदरस हे। देखा, कते चाबे? चाबिस हे। मैं दतिया हरे कहत रहे। जा ना रगड़ ना, ये दे चाबे हे, ये दे दिखत लाल लाल। जा हे रगड़। दतिया हे कथे। यही चाबी उसको दिनाऊ। हाँ, कते करे गोदल खोद में बम्बर बार। वो तो दिखत गोदा वो। दतिया हरे संगवारी, दतिया, दतिया चाबे हे। एक दिन चाबिस भूरी ला, आज चाबे हे। वो दिन चाबे हे तुहिच ला। ए संगवारी, गाड़ी आगे, सबो आगे हे। दूल्हा वहा, दूल्हा वहा आत हे। 1 घंटा हो गए, 1 घंटा हो गए रुके। वो दिन पैसा बांटे हम पहली पहुंच रही था, फिर आज प्रोग्राम में आज लेट हो गए। चलो बैठो, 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 चलो। ये जाते संगवारी हो, का कहते सिद्धि आज प्रोग्राम में तो करे लागथे ना का। ए संगवारी, देख होना है कार्यक्रम, होना भी पहुंचे थे, आ देती पार्टी वार्टी चालू है का तो। वहाँ दे मंच बने हैं, वहाँ दे बड़े बड़े ब्लॉगर, बड़े बड़े ब्लॉगर और बड़े बड़े कलाकार मन आ रहे हैं। हाँ, ये चला थे दे। ए संगवारी हो, यही पे ना पानी, पानी, पानी। अरे, एमा चिंता संगवारी का घेरी बेरी बताऊँ, इंट्रो एकदम बेसम कुटेला पड़ गए, बता बता के बस। हमर सबको वीडियो इस आदमी मन जब भी देखो, शाम को दिखी, तीसरे आदमी मन देखी। हमन करिया संगवारी देखे कि नजर मत लगे कि हमन दिखा नहीं करे। हमन करिया नजर मत लगे। फिल्टर लगे संगवारी, गोरा गोरा दिखत हे। पतरी असन तो प्लेट हे संगवारी हो, पतरी असन कैसे डामे? पतरी असन प्लेट हे, का बड़े जन। खाओ पियो, मस्त रहो, खुश रहो, प्रोग्राम में ठिकाना रहे मत रहे किसे। ए संगवारी, ओ तरफ चलत हे आज बर्थडे ब्रिज पर छट्ठी प्रोग्राम रहिस हे, तो बर्थडे के प्रोग्राम पहली चलत हे। और ये हरे हमर दोस्त, जेकर माध्यम से मनाए हन, एकर मम्मी मन सन प्रोग्राम में हन, मतलब ये मोर स्कूल वाला दोस्त हरे, वो देख सकत हो, ओती चलत हे। Hello, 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 hello. हाँ, कराना चाहिए संगवारी हो, बिक्कट कूद कूद के, कूद कूद के, किसे? बेचारा बाल झाड़ के बजा बाल झाड़ के बजात ले, कैसे करबे? कुछ बोलना चाहता है? इतना नाचिस कूदिस हे तो कैसे लगिस हे? मैं गायक नहीं, थकासी लगिस हे, थकासी लगिस हे। मतलब थकासी नहीं भाई, मैं अब गाना नहीं गाऊँ संगवारी हो, पैड बजाहूँ। काबर कि आदमी मन पैड बजाए ज्यादा प्यार करता हो, हमन ला पूछे नहीं। ये देख, बेंजो मास्टर लइका मन तक ओके झूम रहे थे, लइका मन भी एकर से झूमे रहे थे, पता नहीं का जादू है। लास्ट हमन खाबो संगवारी एकदम गरम गरम। अब हमन ला हर बार ये मिलथे नरम नरम, लेकिन हमन खाबो आज गरम गरम। बफर में खाओ कभी पहली? हैं? बफर में खाओ कभी? चलो। तो संगवारी हमन बफर में सपना देखे रहे, सुलेश भाई में खाबो कहिके। हाँ। लेकिन पहली नहीं, हमन बफर नहीं है, हमन ऐसे, हमन गौंदे नहीं करना। हाँ। हाँ। ये नोनी मिल गए जे हमर ब्लॉग देखथे। चल बता, हमर ब्लॉग में का अच्छा लगथे तोला? का अच्छा लगथे ब्लॉग में? रुक जा यार, कैमरा। चल बता, हमर ब्लॉग में का अच्छा लगथे तोला? ऐसे बैठ, बता, का अच्छा लगथे हमर ब्लॉग में? हैं? का अच्छा लगथे बता ना, देखथस ही ब्लॉग? हैं? का का देखथस? मोला देखथस कि भूरी के देखथस? दोनों के देखथस। का अच्छा लगथे बता? सब कुछ लगथे। कॉमेडी अच्छा लगथे कि ऐसे एकदम सिंपल वाला अच्छा लगथे? दोनों। दोनों अच्छा लगथे। विद्या नाम है तोर ना? और रहथस कहाँ? सिद्धि। सिद्धि है चे? अब कौन से स्कूल में पढ़थस? एक सृजन शिशु मंदिर कृष्णा। कृष्णा? तो यहाँ तो कृष्णा इतना दूर, यहाँ से कितना दूर कृष्णा खतरा है? जीटीए साइड। तो वहीं पर, यहाँ से स्कूल, बस में जाते स्कूल? हाँ, गाड़ी आथे। चलो ठीक, ठीक है, इन करें। संगवारी हो, आज के वीडियो इतना ही। कल रात में आहन फिर, ज़्यादा मैं शूट नहीं करूँ, काकी से थोड़ा साउंड की दिक्कत रहिस हे, वो मज़ा नहीं आतिस, इसमें साउंड फड़फड़ातिस ना वहाँ, है ना, थोड़ा साउंड की दिक्कत रहिस, इसलिए मैं शूट नहीं करे वहाँ के नाचा गाना ला। बहुत टाइम से मतलब माइक सेटिंग होइस हे और कुछ कुछ बहन मन मिलिस हे, अच्छा लगिस मिल के, है ना। और फोटो मैं अपना दिखात हूँ। फिर आज के ब्लॉग इतना ही संगवारी हो। जय जोहार, छत्तीसगढ़।